आई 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 कहे के बा एगो भौजी के बात बापर सैया जी से कहत रही आई शिवानी भौजी कैसे कि ललसा पुराए अमर भार गइल गोदिया कि पाई गइल तू हुए पिया अरे पुलिस में नौकरिया अरे तो चलो ना चली जा तो चलो ना चली जा कावा तो थावे माई के मंदिरिया चलो ना चली जा हो दुर्गा माई के मंदिरिया चलो ना चली जा अल्लाह सब पुराए मोर भार गोदिया पाई गइल तू पिया पुलिस में नौकरिया तो चलो ना चली जा तो चलो ना चली जा दुर्गा माई के दुआरिया चलो ना चली जा ओ दुर्गा माई के दुआरिया लोग बड़ी तरह किशोर जी की बहुत नमस्कार छपरा जिला में आइलू आ छपरहिया भाव ना कइलू त का कइलू का जी छपरा जिला में आइलू आ छपरहिया भाव ना लिखइलू त कुछ ना कइलू सब भाव छपरहिया भावे में बा हां पता नहीं डफरा के भाव में चले के बा भैया हो अरे की रुना झूना रुना झूना अरे की बाजी पायलिया हम माई की माई जब आवेली तो रुन झुरुन पायल बाजेला कैसे हां अरे की रुना झूना हेने आवा हेने से तू रहो आ तू होने जा होने देखा लोक गीत में तो होखबे करला तनी जागरण में भाव है होके जागरण बाटे लेकिन भाव लगावे के कैसे आ जैसे घोड़ा दौड़ हो जानो वैसे तो हम लोग तू लोग तो घोड़ी हो लोग घोड़ी दौड़ करे के कैसे तो अब घरावा में कोई समाई हो धीरे अब घरावा में कोई समाई हो धीरे राजनैया तनी करे करू चटनी ऐसन पीसे की बात कैसे अरे रुना झुना बाहर पानी हो तो यो घर में कोई
अतना कंजूसी करो आब के परी रउरा हेने आई हेने उठ के हेने आई ओइसे बैठला ना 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 हम मुखिया जी के तरफ से मुखिया जी के बुलाओ मुखिया जी हेने आई हेने हेने अगले बार विधायक बने के बनू तो तनी हेने ऊपर आई आशीर्वाद ऊपर से दी कैसे अरे आवे के परी रउरा आवे के परी आशीर्वाद सभे कमर हिलावे के परी आ तनी माई के भजन में भाव दिखावे के बा आ तनी कमर हिला के कैसे अरे कि रूना झूना बहज पायल हम